अरे बाप रे साला गिरनियो गो रंडी बेलवा आ वो साला सब पाटका पट के हां आ कोई जामा फरा हुआ सब करैत रहल गो आ साला अभी ना पता बहु हां क्यों कनी मारा पीट करैत रहल गो आ की मजाक करैत रहल ए साला का ना बताबे रे अरे बाप रे बाप माथा सुन को दे ए साला हम का जानी कोथि करैत रहल का बाप रे बाप का माथा फोड़ देलौ गे ए साला उठ साला काय मरला जाऊ के रे साला काय मारा पीट कोइ तले शरम के ना तिना जरै तला साले गाड़े फाड़ दे हमरा दुआर पर में हेब साले गाड़ फाड़ देम गाड़ तोनी के दुआ चिट्टा ना रहबे हैं ए साला हमरा भी गलत देखले साला मार देले वो चटाक दे हमर मुड़ी पर साला मुड़ी हमर दुखाए लगल बा साला मार देले मुड़ी पर बैठ बैठ साला बैठ साला सब केने बा अरे साला से हो देनु बैठल बा हैप्पी होली हाँ हमरा टीविया पर कौन न्यूज रहलक ह आज गड़फाड़ न्यूज पर देखनी आज होली बा साले ओ बरा ना बतावे के साले हमनी दोनों गोरा झगड़ा क लेनी ह दोस्त हैप्पी होली। अरे बाप रे बाप हई साला हमर जमा फाड़ देलु रे दादा की हो रे साला वो ये फाड़ दो साला हमर फरले ह देख ले हम साला के हेतु से नहीं फरनी है हमार हई देख तू हेतनी सुके फाड़ ले कौन तोर हेतना फाड़ देलो तू जाके फाड़ साला के ए वो साला से हम जीतम चला तो होनी होगा चल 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 अरे बा काला खड़ा होले सर तू ओकर फरला घप तोहर ना फाड़ाई की हो रे अरे बाप रे बाप अब साला भमु फाड़बौ रे ओ साला हम ओकर तोइके से फरबे कहीं नहीं अब ओकरो हम पूरा फरबौ न त होतौ साला झगड़ा बोल समझ ले अब पूरा ओकरो फरबौ हम चल चल साले हमर फरला है अब तोहर ना फराई हट साला साला से पूरा फाड़ देलो जामा में ओए साला हमनी दोनों गोरा त फरा गए आ होकनी के ना फराई चल ना चल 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 ओए ये साला के फाड़ फाड़ साला फाड़ साला फाड़ साला की फाड़ साले सब के फरवा देला तोहर बाकी रह इधर साला इधर रहते हमनी के फरा गेलो सोनुआ के ना फराई फराई का ना उ साला के फाड़ पूरा फाड़ दे ओकरे चल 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 ओ साला उ भाग गेलो बुता चल साला के पकड़ चल बाप रे साला सावई त हमरो फाड़ पकड़ साला हैप्पी होली साले खाली धुरवे खेलबा आ कि अबीरवा लगवाबल घर हां रख हैप्पी होली खाली अभी खेलबे सर चल गाना बजाना करल जा हाँ चल ए तू का कर तू एगो डाबा ले बजावेला आ तू झाल ले आओ आ हमनी के चल जाई हम गायब आ सब बजावल जाई चल चल साला तो अभी ना यार साला सब का कर लागल साले लोगन अब गेला बैठ सा ओए साला तू कुछ ना ले ले का रे हमरा घरे ना आ रहल कुछ साला साफ कोरी भाई आ तोरा का फेर लऊ हम घरे गनी काठा उठा त माई मार के बेलगा देलक ह अच्छा कौन बात नहीं चल खाली नाचिए तू ठीक बा नाच और सब को चल ले साला भोलवा ना आलो का कर लगलौ टिंग के रंग लगावे गेल हो ओ सही कह ले साला सेटिंग के रंग लगावे गेल बा आवे दे पहले साला होदा ढोमनी आई ढोमी त आवै थौके हो रे सही कहली ह जरे तेरे लगै त 11 लाख रंग लगावे साला पिटा के आइल बा ओइ से ढई ढम नहीं आई होई हां सही कहले हो
साले गेरला सेटिंग के रंग लगावे साले पिटा उटा के आइल वही के ढाई ढमनी आई होई तरह बैठ साला अरे बाप साला बड़ा ढमनी आई तरह रे हे सीधा रा निकाल आई अब के गाय गाय वाला के बा गावा लोग ना वाले गावे साला तोरा वाला किनारे ना हमरो ना आवल एकरा से का पूछल जाई त लरुआइए गेल बा साला हौवा त लइके बा ओकरा गवाइल ना जाई त के गाय तोरा के देखलो नहीं पिछला साल गावत काहे ना गावत तारा ए साला तो हम अकेले गाय हमने के पीछे तोरा गावई तनी हां चल ठीक बा हां त कैसन गाना हो खो नायका भोजी सन बजाओ चल ठीक बा गवई तानी ए साला झाल बजा रे अब तू बजावला स्टार्ट कर चल गाल सब साले हमनी बानी रुक गेला तू साले बजाते बड़ा सेटिंग के फैन में पड़ल बड़ा जनै तनी साले हां साला एने उठा ना साला तू तो बुढ़वा संग छका देल बारे रे साले इंगे समझल साले पुरानका है पुरानका तनी नायका में आवल जाओ हां सही कहले बगु अब तइका नायका में गावल जाओ का अरे बाप रे बाप सारवा कना ती हमरा मौगी की गाड़ी देले हो अरे बाप रे बाप साला हमरा के मारले पड़े दादा तू साला हमरा के मारले छोड़ साला के अबे कम बड़ा छोड़ तो ना छोड़ छोड़ आज भी लोग तुम के होली के दिन झगड़ा करे चल सुन घरे अच्छा छोड़ साला सो हम होकर के ना छोड़ो हट चुप साला चल घरे चल तो हेलो गाइस ये वीडियो कैसी लगी वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर देना यहाँ पे लाइकन दिख रहा है उसको सब्सक्राइब कर देना इस चैनल का नाम है मनी की फनी 53 तो उसको सब्सक्राइब कर देना तो जय हिंद जय भारत।